नाज़रीन जी त ईद में कुछ ॾियारा रहिया आहिनि। अचो त टंडोला वासियुनि खां पुछूं त उन्हनि जो छा चवणु आहे ऐं ईद जे हवाले सां बाज़ारनि में एतिरी रश कोन्हे ऐं ख़रीदार बि कोन्हनि। अचो त उन हवाले सां हितां जी आवाम दुकानदार ऐं आम माण्हुनि खां पुछूं था त उन्हनि जो छा चवणु आहे। महंगाई के हवाले से बात करेंगे तो आज की जो महंगाई है वो पिछले साल से कहीं ज़्यादा बढ़कर है, ठीक है ना। हमारी आप दुकान को विज़िट कर सकते हैं। जिस तरह से हमने माल अपना लगाया हुआ है उसी तरीके से शोकेस में बरकरार है, ठीक है। हम बैठे रहते हैं, ग्राहकों का इंतज़ार कर रहे होते हैं, पूरा बाज़ार सन्नाटे से होता है। वजह क्या है? महंगाई। हुकूमत को चाहिए कि गरीब आवाम के लिए रिलीफ दिया जाए, चीज़ों पे देखा जाए कि किन चीज़ों के ऊपर महंगाई है। एक अफराद है, उसके 3 बच्चे हैं, या तो वो अपने बच्चों को कपड़े दिला दे रमज़ान के, या अपने बच्चों को अफ्तारी करा ले, या अपने खाना खिला दे। आम दुकान दी है हाणे छा कयूं, कपिड़ा त वठणा आहिनि ॿारनि जे लाइ, ईद बीद करणी आहे। अलाह साईं हिदायत ॾींदनि, ख़रीदारी कयूं पिया। हींअर महांगाई जाम आहे, उहो त रुली वियो, दर बदर थी वियो। हिकिड़ा आटा महांगा पिया, कपिड़ा महांगा पिया, हर शइ महांगी। हाणे केॾांहुं वञनि माण्हू। अञा ताईं का ख़रीदारी स्टार्ट कोन्हे थी। महांगाई चोट लॻी पई आहे। माण्हू छा वठे? ग़रीबनि वटि पैसो आहे कोन, अवाम वटि पैसो आहे कोन, छा वठे? हिकिड़ो त पेट्रोल महांगो, हर शइ महांगी, बाहि ॿरी पई आहे। आख़िरी में वरी दुकानदारनि खे चवंदा महांगी शइ पिया ॾियनि। जॾहिं हर शइ महांगाई गवर्नमेंट करे वेठी आहे, दुकानदार पंहिंजे हिसाब खां हलाईंदो। 50-100 उहो बि रोज़ी लाइ वेठो आहे, पंहिंजी रोज़ी करण लाइ। ज़ाहिर आहे 50-100 रुपया त हक़ रखंदो न पंहिंजो। महांगाई सही हाणे इहो ॾिसी पियो तूं पाण हालत। पहिरीं जेको वरितो होसीं मिसाल जी ॻाल्हि, ही 1000-1500, हींअर जे ॾींदा त ही घणे जो आहे भाउ? 4500 रुपया। बाबे जे लाइ वठो आहे, शूज़ वठणु आयो हो, पर पैसा ले ॿुधाए 4500 हींअर। जी हा, परसाल जी साॻ में मूं वरितो 2500-2800 रुपये, 2500 खां 2800 ताईं। जी हा, हींअर 4500 रुपया ॿुधाए। फ़र्क़ु आहे न, महांगाई मथे आहे माना। महांगाई हाणे तव्हां ॾिसो पिया, पेट्रोल चढ़ियो आहे, हर शइ चढ़ंदी। पेट्रोल चढ़ियो आहे जेको 200-250 रुपया लीटर, उतां खां वियो आहे 324 रुपया लीटर। हर शइ में इज़ाफ़ो ईंदो न। पोएं साल जी भेट में हींअर महांगाई त काफ़ी आहे। बाज़ारूं ताईं पाण ॾिसो पिया विरहण लॻी पियूं, न त हिन टाइम त पेर रखण जी जॻह कोन हूंदी आहे। ऐं पोएं साल जी भेट में हींअर काफ़ी तक़रीबन 200% खां वधीक महांगाई थी चुकी आहे। त हर माण्हू जे अफोर्ड में बि कोन्हे, महांगाई बि आहे, ऐं मुल्की हालात बि कुझु अहिड़ा लॻा पिया आहिनि। उन करे माण्हू अॼुकल्ह राशन में पूरा लॻा पिया आहिनि। कहिड़ी ख़रीदारी कनि? घटि आहे ख़रीदारी। हा, थोरो हालात जे हिसाब सां एतिरी कोन्हे, माना घटि आहे तमामु। पहिरीं माशाल्लाह बाज़ार सुठी हलंदी, रश हूंदी सॼे दुकान में तक़रीबन सुठे नमूने सां। पर हाणे माना एकड़ धकड़ हले पियो। मोहतरम वारा पैसा बि कोन आया आहिनि साईं, को फसल कोन्हे। कपिड़ा वठूं छा कयूं? 500 रुपया तारीख़ लॻी पई आहे, हिते महांगाई लॻी पई आहे। हाणे छा कयूं? 2000 रुपया 3000 रुपया वॻो लॻो पियो आहे कपिड़नि जो। हाणे माण्हू छा करे? 4-5 ॿार आहिनि। हाणे माण्हू कपिड़ा वठे या पेट जी करे। पेट तेल बि अॻे महांगो थी वियो आहे, हर शइ महांगी थी वई आहे। माण्हू कपिड़ा वठे या ईद जी पूरी करे, छा जी करे? ऐं या रोज़ा रखूं, हर शइ महांगी थी वई आहे। हाणे माण्हू छा करे? महांगाई जेको आहे माण्हू जी चेल भञी छॾी आहे। महांगाई एतिरी आहे जो माण्हू ख़रीदो फ़र्क़ु तमामु घटि आहे पोएं साल जे हिसाब सां। हालत इहा लॻी पई आहे त जेके माण्हुनि जी ख़रीदो फ़रोख़्त त तमामु घटि आहे। खाइण पीअण में माण्हू अज़ाले में लॻा पिया आहिनि थिया। बसि वेठा हूं थिया, वक़्तु पास कयूं था वेठा। बाक़ी अलाह जे हथ में रोज़ी आहे। बाक़ी उहा कहाणी कोन्हे का जेकी हलणु खपे। रश ॾाढी आहे, कमु कोन्हे को। बाक़ी हालात ॾाढा ख़राबु लॻा पिया आहिनि। अलाह साईं सभिनी लाइ भलाई कंदो। गवर्नमेंट खे अपील थी कजे त महिरबानी करे पंहिंजो तेल सामान रिआयत कजे, जेको जेको थी सघे ग़रीबनि सां रिआयत थी सघे। त असीं दुकानदार माण्हू किराया साईं असांजा महांगा, हर शइ महांगियूं लॻी पियूं आहिनि साईं, ख़र्चा महांगा, हर शइ महांगियूं। साईं गवर्नमेंट अपील थी कजे त महिरबानी करे थोरी पंहिंजी सस्ताई कनि। कैमरामैन टीम सां गॾु नसीर मोहम्मद शाह, मेहरान टीवी टंडोला।